नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी परवल के बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी, जौन आज से पहले ना ही कबो आप लोग खइले होखब जा और ना ही कबो बनइले होखब जा। त चलिए जा आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा कि हम कैसे बनइले बानी। सबसे पहले हम 250 ग्राम के करीब जा परवल लेले बानी। परवल के साफ पानी से बढ़िया से धुल लेवे के बाटे। अब पानी से एके निकाल लेवे के बा। अब का करे के बा कि चाकू की मदद से एकरा के दोनों साइड से काट लेवे के बा। अब एके ऊपर-ऊपर हल्का-हल्का चाकू की मदद से छील लेवे के बा। मतलब कि एकर हल्का-हल्का जौन ऊपर वाला भाग बा एके निकाल लेवे के बा। देख सकेनी जा हल्का-हल्का खुरच लेवे के बा चाकू की मदद से। तो देख सकेनी जा हम बढ़िया से खुरच लेले बानी। एही तरीका से सारा हमनी के परवल के खुरच के रख लिहल जी। देख सकेनी जा फ्रेंड्स। तो देखी बढ़िया से हम खुरच लेले बानी। अब का कइल जी कि अब हमनी के थोड़ा-सा हल्दी डालल जी और थोड़ा-सा नमक डाल दिहल जी। अब बढ़िया से एकरा के मोइन कर दिहल जी। कम से कम 5 मिनट एही तरीका से नमक, हल्दी डाल के एके हमनी के छोड़ दिहल जी। त एकरा के मिक्स कर लिहल जा हल्दी और नमक के एक ही साथ में। तो देख सकनी जा नमक और हल्दी बढ़िया से मिक्स कर देले बानी। अब एके ढक के हमनी के कम से कम आधा घंटा खातिर एके छोड़ दिहल जी। तो जब हम ढक के छोड़ देले बानी तब तक मसाला तैयार कर लिहल जा। मिक्सी जार में लहसुन लिहल जी, हल्दी लिहल जी, नमक लिहल जी, टमाटर लिहल जी, प्याज लिहल जी, थोड़ा-सा आम के अचार लिहल जी, सरसों लिहल जी और धनिया लिहल जी, जीरा लिहल जी और हल्का-सा गरम मसाला लिहल जी और बढ़िया से एके पीस लिहल जी। अब चलल जा कढ़ाई की तरफ। तो सबसे पहले तेल गरम कर लिहल जी। जीरा चटके दिहल जा। जीरा बढ़िया से चटक जाई तब हमनी के जा मसाला जौन हमनी के पीस के रखनी जा कढ़ाई में डाल दिहल जी। तो सारा मसाला के हमनी के पीस के जौन रख रहनी जा कढ़ाई में डाल देवे के बाटे। थोड़ा-सा नमक डाले के बा, थोड़ा-सा हल्दी डाले के बाटे और थोड़ा-सा एइजा हमनी के चाट मसाला डाले के बाटे। सारा चीज़ के बढ़िया से चला के मसाला के भून लेवे के बा। कम से कम एके भूने में कम से कम 15 मिनट आप लोग के लाग जाई। तो 15 मिनट एक-एक बढ़िया से मसाला के पका लेवे के बा फ्रेंड्स। तो देख सकेनी जा मसाला से बहुत बढ़िया खुशबू आवे लगी। आप लोग समझ जाइब जा कि मसाला बढ़िया से पक गइल बा जब इ तेल छोड़े लागी। तो देख सकेनी जा तेल छोड़े लागल बा हल्का-फुल्का। 2 मिनट और मसाला के हमनी के पका लिहल जा। और अभी तक हमरा चैनल के सब्सक्राइब नइखे जे कइले त प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और चैनल पे पहली बार आइल बन जा त प्लीज़ हमरा चैनल के सब्सक्राइब करके ही जाइब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से मसाला हम भूनतानी। बहुत ही बढ़िया खुशबू आवता मसाला से। थोड़ा-सा नमक डाल दिहल जा। स्वाद अनुसार आप लोग नमक डाल लेब जा। एइजा आप लोग काश्मीरी लाल मिर्च पाउडर भी डाल सकेनी जा पसंद होखे। ना होखे त ऐसे भी बना सकेनी जा जैसे हम बनावतानी। अगर तीखा ज़्यादा खाइल चाहतनी जा तो थोड़ा-सा एमे मिर्च डाल सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से मसाला भुना के जा रेडी हो चुकल बा। आप लोग देखी जा कितना अच्छा तरीका से मसाला भुन गइल बानी। और यही तरीका के आप लोग के भी मसाला तैयार करे के बाटे। अब एइजा हमनी का कइल जी कि गैस के बंद कर दिहल जी। काहे कि मसाला हमनी के पूरा तरीका से भुना के रेडी हो चुकल बा। अब एके का कइल जी कि ठंडा होखे दिहल जी। तो चली जा एगो बर्तन में निकाल दिहल जा। अब एइजा हमनी के जौन परवल के भिगो के रखनी जा नमक पानी में एकरा के हल्का-सा चाकू की मदद से कट लगावल जी। तो आप लोग पहले ही कट लगा लेब जा। काहे कि हम थोड़ा-सा एकरा के छोड़ देनी है और भुला गइनी है। तो आप लोग का करब जा कि पहले ही परवल में कट लगा लेब जा। अब एके का कइल जी कि सारा जौन बीज बाटे एके निकाल लिहल जी। ये देखिए हल्का-सा जौन बीज पक्का हुआ बावे ओके निकाल लिहल जी और हल्का-हल्का जौन काँच होई ओके छोड़ दिहल जी। तो एही तरीका से सारा परवल के बीज के हमनी के फाड़ के साफ कर लिहल जी। तो चाकू की मदद से एके बीज से फाड़ लेब जा और सारा एकर बीज निकाल लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स एही तरीके से सारा परवल के हमनी के बीज के निकाल के रख लेवे के बाटे। तो एइजा हम सारा परवल के बीज निकाल के रख लेले बानी। अब एइजा मसाला लिहल जी। अब का कइल जी कि सारा मसाला के हमनी के परवल में भर दिहल जी। चम्मच की मदद से चाहे हाथ की मदद से आप लोग मसाला के भर लेब जा परवल में। तो ये देखिए कितना बढ़िया से हम भर लेल बानी। इ तरीका से आप लोग भी भर लेब जा। तो एइजा हम एक-एक करके सारा मसाला के हमनी के परवल के अंदर भर लेवे के बाटे। अगर आम आप लोग के पास कच्चा ना होखे तो अमचूर पाउडर भी मसाला में डाल सकेनी जा। अब कढ़ाई गरम करल जी, तेल डालल जी। तो एइजा हम सरसों तेल डालतानी। अपना पसंद के तेल ले सकेनी जा। जब तेल बढ़िया से हल्का-फुल्का गरम हो जी तो एक-एक करके सारा परवल के हमनी के कढ़ाई में डाल दिहल जाई। तो चलिए जा फ्रेंड्स सारा परवल के हमनी कढ़ाई में डाल दिहल जाई एक-एक करके। तो देख सकेनी जा सारा परवल के हमनी के कढ़ाई में एही तरीका से डाल देवे के बाटे। और एकरा ऊपर हमनी का कइल जी कि थोड़ा-सा नमक डाल दिहल जी। काहे कि नमक से थोड़ा स्वाद बढ़ जाई और बढ़िया से ही पक जाई। अब का कइल जी कि 10 मिनट एकरा के ढक के छोड़ दिहल जाई। 10 से 15 मिनट एके पाके में लाग जाई। तो धीमा आँच करके 10 मिनट छोड़ दिहल जी। 10 मिनट हो चुकल बा। चली जा एके पलट दिहल जा। तो चम्मच की मदद से सारा परवल के हमनी के एकरा के पलट दिहल जी। यूपी बिहार में एके परोरा भी बोलल जाला। आप लोग कमेंट करके बताइब जा कि आप लोग के यहाँ देसी अंदाज में एके का बोलल जाला। तो देख सकेनी जा सारा परवल के हम पलट देले बानी फ्रेंड्स। ये देखिए
अब का कल जी कि दोबारा से ढक के पका लिहल जी, कम से कम 10 मिनट और लगे के पके में। तो ये देखिए बढ़िया से पक के रेडी हो चुकल बा। पास से हम आप लोग के दिखा देतनी। अभी परवल के रेसिपी देख के समझ गए लोग खब जा आप लोग कि हम का बनेले बनी। तो आज हम लेके आई रहनी आप लोग खातिर भरवा परवल के रेसिपी। देख सकते नीचे कितना मज़ेदार और कितना टेस्टी रेसिपी बा। तो अगर परवल के सब्जी खा के मन उब गई हुई तो हमरा कहला पे एक बार के जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमने चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। तो देख सके नीजा फ्रेंड्स एकरा के आप लोग रोटी पराठा के साथ खा सके नीजा, टिफिन बॉक्स में भी लंच में भी खा सके नीजा और टिफिन बॉक्स में बच्चे के भी दे सके नीजा। बहुत मज़ेदार और टेस्टी रेसिपी बा, बहुत ही हेल्दी रेसिपी बा। तो हमरा कहला पे एक बार जरूर ट्राई करी जा और हमके प्लीज़ कमेंट करके बताइब जा कि आज के हमारी रेसिपी आप लोग के कैसन लागल है। तब तक खातिर बाय बाय।